शोची विशेषनिरंतरवादिपदा सदुपदा स्त्रिपदा जाषट्पदा चंदा चतुंदा शोची विशेषनिरंतरवा सरसोमा सरचंदसा प्रकाशनकमारिकया सत्पनिभ्या पूर्वे काम्बन्धामर्षधीरा अन्वारे वेदयो नरस्मिन् जागृतो दूरमुदयते वन्दवैते दूरं गमञ्ज्योतिकाञ्ज्योतिने गन्धन्वे पशोमनी घृणोदमे घृणवन्ति विदधे कुलीराः जलपूर्वं च शमन्तः प्रजानां तन्मे महाशिवसङ्कल्पवस्तो कर्माण्य पशोमणि घृणोदमे घृणवन्ति विदधे कुलीराः जलपूर्वं च शमन्तः प्रजानां तन्मे महाशिवसङ्कल्पवस्तो सुखारतिर्स्वानिमजन्मनख्यान्ये नीयते भीषुग्रवाजिन इव हृत्पतिरञ्जदजिरञ्जविष्टन्तन्मे मनः शिवसङ्कल्पवस्तो हरिः ॐ मा सहस्रशीरिखा पूर्वः सहस्राक्षः सहस्रपादः स भूमिभुङ्गर्वसर्वा त्यतिष्ठतदाङ्गुलं मा पुरुगये वेदं सर्वं भूतं च भाव्यं मावताम्रदैव शेषालो यन्नेनातिरोहति एतावान् श्रयमातो जायश्च पूर्वः पादोक्ष विश्वा भूतान्यपार्श्वं